जल्दी मेरी इनकम हो जाए। हुई लिकड़ेगी। भाई की तो बड़ी चिंता है तन्नै। भाभी नै कही सै, मोरनी का बाठा मार रखा सै। भाई के लिए तो सै तू, और भाई की सेवा करी होड़ी तेरे तो लगेगी। ओए भाई के इतना ध्यान रखने की बात ना होगी। जगत में। कुरला तो कर जांदा। कुरला करना बालू स्याही खाई मन्नै, भूतनी चिपट जाएगी। फिर कुरला कोनी करे हो, इसनै भाई दिखा है। ए माँ, कोनी सा, माँ नै अर भाऊजी नै कति काबू में राख्या है। माँ तै पूछे बिना तो मुत्ते भी कोन्या। हाँ, यो ही माँ माँ करे जा है, अर मांस बर्गर का भरे जा है। दही थी माड़ी सी, वा भी उसके टिप्पन में घलवा दी। भाई, ले कसी तो मन्नै दे, तू रोटी खा ले। ना ना, तू अपनी पढ़ाई कर, ये टिप्पन मन्नै दे ले। भाई, पढ़ाई भी कर ल्यूंगा, तू रोटी खावे तो ना संभाल ल्यूं। अरे मन्नै कोनी भूख है, इब चा बना के पी है। भाई, 5 लाख रुपये देने की रहण देंदा, पेपर बढ़िया बण जा है। तू इन रुपया की लेण देण की घणी चिंता ना करे, मैं बैठा हूँ ना। भाई, मैं वा कोनी कहंदा, इब को मन्नै पूरा भरोसा है, लिस्ट में नाम पक्का होगा। अर नहीं होया तो सारी उम्र धोखा रहेगा, दे देंदे तो ठीक रहंदे। अर तू घणी चिंता ना करे, काम सै वो कर ले। मांगे राम कह भाई बिना जीते जी मरणा होगा रे, जीते जी मरणा होगा। ये ऋषि मुनि ना समझ सके। काजल, रसोई साफ कर ले, कपड़े धोऊं मैं इतने। मैं इस घर की नौकरानी कोन्या, जो तेरे सारे ऑर्डर पुगाऊंगी। मेरे कौन से ऑर्डर पुगा दिए बे तन्नै? ए, के हो गया? थोड़ी आराम तै बोल ल्यो ना, आवाज गाल तक जाण लाग री। माँ, मन्नै सारा काम कर दिया, इस तै रसोई साफ करण की कही थी, टूट के पड़ी है जमा। ए, 5 मिनट का काम सै बेटी, कर दे ने। मन्नै बेरा था, तू भी इसे की मेर लेवेगी। मेरी तो कोई सोचता ए कोन्या इस घर में, जो भी आवे मन्नै सुनाण लाग जावे। चल, एक बणे तो कर लिया करो, अर ना रोळी करणा रहण दे। हो गया। नहावेगा या पहला रोटी घाल दूं? नहा ही लूंगा। के हो गया? बेरा नी इस घर में के बड़ रहा है। 3-4 दिन हो गए, किमे कहणा ए ना मानदी, बोलदा ही खाण नै आवे सै। अरे किमे बात नहीं, तू उसनै घणा किमे ना कहा कर। तू उसनै कहेगी, वा छोटू नै। टेंशन में उसपै पढ़ाई और ना होगी। सुबेरे रोटी क्यां तै कोनी खा के गया? तड़के छोटू की लिस्ट लागणी सै और उस चिंता में नीचे ना उतर रहा। माँ, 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 भाई नौकरी लाग। दो टक्का मार दिया ऊपर। हाँ भाई, नीची गुद्दी करके लिकड़न तै के पार्टी तै बच जाएगा? पार्टी दे भाई, पटवारी लाग गया। अरे नहीं, नहीं, बोलो के खाओगा? खाणिया कोनी भाई, हम सां पीणिया। देख भाई, ना मैं पिया करूं, ना मैं प्याया करूं, देख खा के मैं ल्यो। ठीक सै, बस नहावांगे ले, या ही बात सै तो। हाँ, जरूर। हाँ, ये तो सवेर की पड़ी, किमे काम कोनी करवा दे गैल लाग के नै, वा बंडणी एकली लाग री। लागी रहण दे फिर, मैं के करूं? ए, करणा तो के था, गैली लाग के काम करवा दे यार। मेरे पे कोनी हो थारे काम कुम, बतेरे दिन कर ली थारी गुलामी। इब तो यो कमाण भी लाग गया, खा लेण दे सुख तै टिकड़ा, अक लिकड़ जां इस घर तै। बेटी, घर तै लिकड़न की तो कोनी कही मन्नै। क्या हो गया माँ? काम की कही थी बेटा, उल्टे जवाब देण लगी है तो। फिर जो सी सुलटी दे उस पर करवा लिया कर माँ। Infinix GT30 5G Plus. Front door, it's like midnight, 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 midnight. Don't lose your grip, 'cause you might, you might, you might, you might fall out again. Off-white whip, Need for Speed. I'm not switching the lane. Pick up the pace. Yeah. Bro like that, and we're back to the base. Search on Flipkart. बेटा, या के बात कही तन्ने? और के माँ, सारा दिन कुण कुण करी जा है या, किमे भी काम हो, इसके सिर पा खड़े हो जाओ हो। जिसा बने सै उसा तो करे सै, और घर तै काढ दियो इसने। ए बेटा, रहने दे, मैं आपे कर लूंगी। अरे इबे तो चालना है मेरे। दिमाग खराब कर। नौकरी तो के लाग गया, जीना हराम कर राख्या है। यो कर ले, वो कर ले, नंबर बांध राख्या है। कोई सी ना कोई सी छाती पा के खड़ी रहे है। कोई ना, बालक सै माँ, मैं करूँगा बात, समझ जाएगा। अर तू घणी चिंता ना करे, ये छोटी मोटी बात तो बसता घरां चाल्या करे। बेटा, इन छोटी बातां ते बड़ी बण्या करे। इसा था तो कोनी माँ, जिसा कहे है। था कोनी, हो गया। जब तो माँ थी, मैं बोली कोनी, परसों दारू पी रहा था। साची बताऊं, मन्ने तो डर लागण लाग गया। इस घर में इसा माहौल पहले तो कदे ना देख्या। आज तो तावला आ गया। आज ऑफिस में काम कोनी था भाई। दारू पी रहा है? वो अफसरां के लिए बैठा था, पीनी पड़गी। पीनी पड़गी? इसी के मजबूरी थी? तेरा जी करया हो जद पी होगी। वो तो कोई धक्के तेरे मुंह में गेरण तो रहा। इब तन्ने के बताऊं, कदे अफसरां के लिए बैठा हो तो बेरा लागे। बिना बेरे तू ओड़ जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया। तो फिर मन्ने भी कदे फसल का हिसाब कोनी मांग्या, के होया, कितना होया है। इन रुपयां ने तो घर का माहौल जमा ए बदल दिया। सारा दिन कैसे रहे। मैं काम करणा कोनी नाटदी, फिर नौकर भी तो कोनी है जो साबत दिन लागी रहूं। बड़ माँ बैठी सारा दिन टीवी देखी जा है, काम की कंधे सर पावे है। माँ ने कहूँगा, वा ए समझावेगी। मेरे घेटी में गूठा दे दियो, दो आने के कमाण लग गया, सारयां के रड़कण लग गया। पहला तो नू कहा करदे घर का खर्चा कोनी चालता, इब तो घर का खर्चा भी दाऊ चाले है। बेटा, छोटी छोटी बातां पे झिक झिक होण लागी, वा भी घर के काम बाबत। काम तो बेटा करना ही पड़ेगा। मेरे नू नहीं समझ में आ, यो घर का काम साला करे कौन सा? म्हारे पे काम भी नहीं होंदा, तो हमें न्यारा कर दो। ठीक सै बेटा, रोज के रोले तै बढ़िया तो अपने बासण न्यारे टेक लियो। घर तो नया बनाए रख्या है, एक डोली काढनी है। यो घर भी थाम ही ले ल्यो, मन्ने तो बस प्लाट दे दियो। खाली प्लाट का के करा भाई तू? उसने बेच के अपना शहर में बना लूंगा। आड़े रहूंगा, चौथे दिन खुंड बाज जाएगा। अर वे किल्ले? तू खेती करा करे जा, अर मेरे हिस्सा ठेका देंदा रही। तू नहीं करा तो किसी और ने दूंगा। अर वे 5 लाख ठा राखे तेरी नौकरी खातर, वे तो देगा। मैं क्यों दूंगा भाई? बाबू ने मरे ने 20 साल हो गए, सारी कमाई का हिसाब किताब तन्ने राख्या, मन्ने लिया भी के सै? 20 साल में 5 लाख की फसल भी कोनी होई के। तेरा भाई लिकड़ गया हाथ ते। क्यूकर तारेगा यो कर्जा? नू बेरा होंदा दुष्ट की मति बदलेगी, क्यां ने यो कर्जा ठाणा था? के बेगाना खातर करया था माँ? भाई इसा लिकड़या तो मैं के करूं? कित ते देगा 5 लाख? इतनी रकम के थोड़ी हो है। मन्ने तो बस खेती करनी आवे माँ, वा ए करूँगा। पूरा जब 20 किल्ले ठेके ने देवे है, ले लेंगे। बेटा, एकले पे इतनी खेती संभल जाएगी? तेरा होंदे एकले क्यूकर सामां? तेरा हाथ सर पर रह जाइयो बस। 20 के, 40 ठेके पे ले लेवांगे। तेरे ससुरा जब तन्ने देख के आया तो मन्ने पूछी, बहू किसी की सै? मन्ने बोल्या, बहू का तो बरती बेरा पाटेगा, पर माणस खानदानी सै, पूरे बेरा पाटे खानदान का। लुगाई माणस की हिम्मत हो है, वा चाहवे ने आदमी ने कदे हारण कोनी दे। बेटी, बस न्यू हिम्मत बनी रही है। ना ए माँ, शहर की जिंदगी का तो न्यारा ही मजा है। बिटोड़ा में घर था, माछरदानी लाए पाछे माछर खा जाया करते। अर इब इन सेक्टरां में फैं फैं नींद आवे है। और के, न्याल होगी, बस माणस नै न्यूए काबू में राखिए। सारी उम्र राज करेगी मेरी बेटी। ए माँ, चिंता ना करे, तेरी दी होड़ी शिक्षा काम आ रही है। कई बार मैं सोचा करूँ, जब तू नहीं होंदी, मेरा घर क्यूकर बसणा था? ठीक सै वा तो, मेरी बात ध्यान तै सुण, तनख्वाह अपणी काबू में राखिए। माणस का भरोसा नहीं होंदा, कद माँ कानी भाई कानी हो जाए। माँ, तू भी तेरी जामी होड़ी नै कती पागल ला रही है। मैं इसनै गाम में तै काढ के शहर में ले आई, तन्नै लागै उल्टा जाण दूंगी? अर जावे भी क्यूंका, इसनै उड़ै जाके खूड पाड़ने दिखे हैं। न्यू तो बड़कर पूरी कोशिश कर रहा है ऐंठ के मिलाप करण की। जिस दिन भी शहर आओगा, लासी का डोलू दे के जाओगा। अरे खा लूंगा मैं, धर दे इसनै। वो घर नै जा, माँ की आसंग कोनी, उन्हें दे दी चाय पाणी। 2 मिनट लागेंगे, रोटी खा ए लेंदा, कासणां नै ले जाऊंगी, ना तो शाम लग जूठे पड़े रहेंगे। ले घाल तो। बाजार में गए थे आज? गया था। फिर छोटू खातर लासी कोनी ले गया? भूल गया। तेरे आई नै 10 साल हो गए, इतना तो मन्नै भी बेरा है। तू अपने काम भूल सकै है, पर मेरा देवर के नहीं। रोटी खा ले आराम तै, ना बताने की तो रहने दे, धक्का कोनी करदी। माँ, आगे जिकर ना करिए। छोटू, छोटू। ताऊ, चाय बना दूं? ना बेटा, चाय तो पी के आया। ले बेटा, लासी ले जा। ए मेरा जेठ था, लासी के बहाने चौथे दिन आ ले है। काम के हुआ था? तनख्वाह दिखे है, किसे बहाने हाथ पैर तो मारेगा। फांसी के तख्ते पर चढ़ा दिया।